से हलियो जवाब से पूछो हनी सवाल गे। एने से हलियो जवाब से पूछो हनी सवाल गे। रतिया बतिया करत करत बज गेलो हाल 4 गे। रतिया बतिया करत करत बज गेलो हाल 4 गे। बज गेलो हाल 4 गे। नींद नहीं अइलो तोरा से कार में बात गे। मीठा मीठा दोनों कार हलिया गला बात गे। हाँ गे नींद नहीं अइलो तोरा से कार में बात गे। मीठा मीठा दोनों कार हलिया गला बात गे। कुछो नहीं दिल में अब तर खाली ख्याल गे। कुछो नहीं दिल में अब तर खाली ख्याल गे। रतिया बतिया करते करते बज गेलो हाल 4 गे। रतिया बतिया करते करते बज गेलो हाल 4 गे। बज गेलो हाल 4 गे। सब तोरे पीछे भाग तोरा सिवा कुछ नहीं हमारा के भाव करे जा। दिल से दिमाग सब तोरे पीछे भाग तोरा सिवा कुछ नहीं हमारा के भाव। गुंदन अंज सके तू ही हकी परसनल माल गे। गुंजन अंज सके तू ही हकी परसनल माल गे। रतिया बतिया करते करते बज गेलो हाल 4 गे। रतिया बतिया करते करते बज गेलो हाल 4 गे।